Audio Jungle. गोड़ लगातानी समाचार ब्रह्मपुर से बा रिपोर्टर बानी दिनेश ओझा जी। गोदा महोत्सव के अवसर पे ब्रह्मपुर के त्रिदंडी स्वामी आश्रम के राधे कृष्ण मंदिर तेज पांडेपुर में श्रीमद् भागवत सप्ताह ज्ञान यज्ञ में भक्ति के सरिता बह रहल बा। दियरांचल पीठाधीश्वर उद्धव प्रपन्न स्वामी द्वारा संगीत में श्री भागवत कथा के मंगलवार से शुरुआत हो गई, जेकर समापन 12 जनवरी मंगलवार के गोदा रंगनाथ के विवाह के उपरांत हो जाई। मंगर के स्वामी जी कृष्ण जन्मोत्सव के कथा से भक्ति के भाव विभोर कर देनी। प्रवचन सुने खातिर ठंडा के बावजूद भी भक्त लोग के भीड़ उमड़ रहल बा। स्वामी जी कृपालु कृष्ण के जन्मोत्सव के आसान अनोखा तरीका से मनैनी। भक्त वृंद कथा में झूम उठलन। भगवान के अवतार के अनेक कारण बटुए, मुख्य कारण उनकर कृपा दृष्टि है। उनकर भक्ति ऐसन बटुए कि भक्त पे कृपा करे खातिर निराकार ब्रह्म निराकार हो जानी। आचार्य श्री कृष्ण के बाल लीला के मनमोहक ढंग से प्रस्तुत कईनी, जेकरा के सुन के भक्त झूम उठलन। दियरांचल पीठाधीश्वर जगत गुरु उद्धव प्रपन्नाचार्य स्वामी जी बतैनी कि श्रीमद् भागवत कथा के पूर्णाहुति 12 जनवरी के हुई। मंडप पछदान हल्दी मटिकोड़ भी वही दिने हुई। भगवान रंगनाथ के विवाह के साथ कार्यक्रम के समापन हुई। यह अवसर पर विशाल भंडारा के आयोजन कइल जाई। बतावत चली कि यह कार्यक्रम में दूर दूर से ग्रामीण परिवेश के हजारों लोग जुटेलन। आ जहिया विवाह उत्सव होला ओ दिन और खूब भीड़ होला। अंतिम दिन समापन के दिन प्रसाद ग्रहण खातिर भक्त के भीड़ उमड़ पड़ेला। तो भोजपुरिया समाचार रउरा सभे देखत रही, लाइक करत रही, सब्सक्राइब करत रही। अब भगवान कृष्ण के नाम पर एकरा के खूब शेयर करत रही। भोजपुरिया समाचार सुने खातिर सब शेयर सब्सक्राइब लाइक जरूर करी।